मर्दन का हाल बा बेहाल कल जुगवा में। मर्दन का हाल बा बेहाल कल जुगवा में। अरे मेहरी हो गईली सोन अब काल कल जुगवा में। कल जुगवा में मर्दन का हाल बा बेहाल कल जुगवा में। तो भैया लेकिन तमाम घटना देखत बड़ा लो, चाहे ड्रम में दफनौले होके चाहिए समय गवानी मुने पर जाके मुहले बा वही तरह बहुत से घटना होत बा धरती पर। तो वही पर कुछ लाइन लिखले बानी, आप सबके पसंद आई तो एगो लाइक करब जा, आ वीडियो के शेयर करब जा, आ चैनल के सब्सक्राइब करब जा। और लिखल बा मेरठ में एगो मर्द के ड्रम में दफनाए दिहलस। आ सोनम अपना मर्दा के गुंडन से पिटवाए दिहलस। अरे मेरठ में एगो मर्द के ड्रम में दफनाए दिहलस। आ सोनम अपना मर्द के गुंडन से कटवाए दिहलस। अरे मेहरी हो गईली सन जंजाल कल जुगवा में। मर्दन का हाल बा बेहाल कल जुगवा में। मर्दन का हाल बा बेहाल कल जुगवा में। आगे लिखल बा अरे पग पग पर मिल जाई हाँ सोनम मुस्कान हो। और डर नहीं लाज शर्म ले लिहली जान हो। पग पग पर मिल जाई हाँ सोनम मुस्कान हो। डर नहीं लाज शर्म ले लिहली जान हो। श्री राम वकील होता बवाल कल जुगवा में। मर्दन का हाल बा बेहाल कल जुगवा में। मर्दन का हाल बा बेहाल कल जुगवा में।